अरे के करे तो के तो है। मां बेटी देखे कोनी है, तो के रह गया भाई? के रह गया? ल्या बेटा, ल्या। हाँ। रोळा ना करया कर छोरा, पर आपे ल्या देसी। काम करे कोनी, दिखे कोनी, मां माथे पर आके बैठी, अरे। आपे ल्या देणो सीधे। ल्या दे रे। माने पाणी ल्या दे। ल्या दे, ल्या दे, नहीं, घणाई। ल्या बेटा, पाणी ल्या। घणी काम करे रे छोरा, घणा ही काम करे। मां, ओढ़ण लाओगी? हाँ, ओढ़ण दे दे बेटा, क्यों वाला पाव लागे तो है। हाँ बेटा, ठीक है। मां, लाओ। मां, मैं बाजार जाऊं, कीं ल्यार देणो है के? के ल्यार देसी बेटा, सो कीं तो है। तू काल कही नी गुड़ पापड़ी ल्या दी, ल्या दूंगा। हाँ, ल्यावे तो ल्या दे, गुड़ पापड़ी खाणे की इच्छा ही थोड़ी सी, मैं तो ये निकाली जीभ, तैं तो सुण ली। देखी छोरा में माए क्यों? बाल बूल काळा कर लिए करके। बेटा, बुढ़ापे में के करणा है? डाई ल्या दूंगा तने। ना बेटा, मेरे तो जीवणी पड़ी है, क्या ल्या दिया डाई? ए, बिछा पड़ा है। ल्या मां, पाणी पी लियो। हाँ बेटा, पी लियो। पग दबाऊंगी मां। काम कर ले बेटा तू। अरे कितनी सेवा करे छोरा, देख तू। इसे टाबर सगळा दे भगवान। मां। हाँ बेटा। मैं कूं तू केदार धाम जाइए, तीन चार धाम कर ले। क्या मी बेटा, कीं को करणो, मने तो घरे पड़ी रहण दो। मेरे तो ओ घर है नी, थारे सा बेटा बहू है, मेरे तो चार धाम अठे ही है, कीं कोनी चाहिए मने तो। मैं एक एक हूँ, उन्हें पहाड़ां कान जाइए, गैंगटोक बहुत बढ़िया जगह है। अरे क्या मैं बेटा, ऐसे पहाड़ वाली जगह तो नाम ही ना ले, मने तो पाळो जोर को लागे। क्या जाइयो? घर छोड़ने मन कोनी करे, सारो दिन घरे सुती रहे, कीं बारे जीसी जना मन लाग जीसी। ना बेटा, मेरे तो घर ही तीर्थ है, थारे सा बेटा बहू है, बाने छोड़े कुण जाऊं? ठीक है, तेरी इच्छा, देख ले। ना बेटा, कुनी को जाऊं। देख तू बेटा कितनी सेवा करे है, हैं? अभी शरीर को के ठा है, कणा कटको निकल जाए। जमीन जायदाद की पांती कर देणी चाहिए बाहर। बेटा बीमा। हाँ मां। सुणा बेटा। बेटा मैं यां कही। हाँ। के तू जाके वकील ने बुला ल्या। क्या मी? क्या मी के खेत बाड़ा है नी, जगह की पांती कर द्यां। करेड़ी है पांती मां, उठे तू बैठी नी, पांती कर दूं। अरे बेटा, मैं तो बैठी हूँ, पांती करे बाद के मैं खड़ी हूँ, मैं तो बैठी रहसूं। पण बेटा, के ठा है शरीर को कणा के हुजे, यूं बोल के पांती करेड़ी चोखी रहे। हैं? करेड़ी, बार की वकील का टाइम है कोनी, बार तू रहण दे वकील वाला। ना, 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 आ बात हम की सार कोनी। तू वकील ने बुला ल्या, जको पांती कर द्यां, और बाद में मैं मेरी आराम हूँ, चैन हूँ, बैठी रहूँ। यां सेवा करणा मने और के चीज है? वकील ने बुला ल्या, बोलो आज। हाँ, ठीक है। हाँ, आला टेली ना करी ना। ठीक। हाँ। हरे राम, हरे राम। हरे राम। सही कुण गया, कोई कोनी दिखे नी। अरे बेटा भीमा। की है मां? अरे पाणी जलाणे करे। अब बता, पाणी जलाणे को, ओ घड़ो पड़्यो, लोटो पड़्यो, ले जाए कोनी के पाणी? बहुत घणा हीड़ा कराण लागी आजकल। जनाब पाणी। ले, सुर्खियां बदले हैं। दिन गया हूँ, कलेवो ही कर्यो कोनी, काळजे में देण लाग री है। अरे बीनणी। हाँ माँ। अरे रोटी राटी बणाई कोनी आज? के माँ, खाणो पीणो और सोणो, खिचड़ी बणाई है, ले लियो आपे अर खा लियो। तने ठा है खिचड़ी मने भावे कोनी, क्या बणाई है? नी भावे? ए, थाने तो सीरो भावे, मेरे हूँ कोनी बणीजे, बणा लियो और खा लियो। ले। बाजार जाणो, बाजार का कितना काम। अरे भीमा, की है? है तू? बाजार जाऊं, टोक दियो तू तो। हाँ, टोक दियो तो ईशा के ब्याह में जाए तो। हाँ। आंती टाइम गुड़ पापड़ी ले आई। के करसी गुड़ पापड़ी को? सिर के लगास्यूं। गुड़ पापड़ी के करे करे खास्यूं। ए, मुंह का स्वाद रहण दिया कर माँ। तिल पापड़ी, गुड़ पापड़ी, पापड़ी, पापड़ी। घरे ज्यूं बणे नी ज्यूं खा लिया करे, कदे लापसी कोनी खाऊं, कदे खिचड़ी कोनी खाऊं। तेरे मुंह का स्वादिया। ओ माचो आंगणे मत डाले कना, इतो सो तो आंगणो है, आधो तू रूद ले, बिछाणी डालिया करे, अरे बठी रह करे, बठी पुगा देसां खाणो। हाँ, ठीक है, ठीक है, कह दे, कह दे। के माँ बीच में मांचो डाल राखे है, बुन डाल ले कर थोड़ो सो, गेला के बीच में डाल राखे है। बेटा, बुन ही हो, जगह तो घणी पड़ी, बुन डाल ले तो, कुण डाल दे, डाले, मैं क्या डाले आपे ही। अरे तू अरे रहण दे कर, बिछान रही, बिछान में सो जाए कर ना। की है बीच के मांय। ले बता, सगळां का सुर ही बदल गया। अब की बात समझ में आई है। मेरो ही माथो खराब होयो, मैं ही कहो वकील ने बुला लिया। बस जमीन जायदाद मिल गई, भाई सेवा ही आंगी। ठीक है बेटा, कोई बात कोनी। ठीक है, मैं तो माचो जो पड़ा मैं ही घाल ल्यूं, कोई बात कोनी। कोई बात कोनी। मैं तो झूंपड़ा में ही पड़ी रहस्यूं, पण मैं ही थारी माँ हूँ। के करो दादी? हाँ, की कोनी। बुरा तो लाग रहो, दिखे नहीं हो। बेटा, इन सोनो है 5 किलो। कहीं ना कि नहीं? हाँ, कौन सी होगी? माँ। हाँ? मेरी दादी नी माचा नीचे 5 किलो सोनो बूर रखियो। हाँ? हाँ। ठीक है, तो तू आ बात है नी कही ना। हाँ। माँ। हाँ? पानी पी ले। माँ, पग दबा दूं के? हाँ, दबा दूं। माँ, माचो अठे क्यां में डाल्यो? बठे घर में चालो, बठे सो जाओ। माचो अठे कन डाल्यो? माचो मांय डाल ले माँ। ना, ना, अठे ही सूती हूँ मैं तो। ना माँ, चल। ना, मने को आंगणे में सोणो नी। लोटो नीचे मत मेल, ले मेरे हाथ में दे दे। सियाळो है, घर में डाल लियो माचो। हाँ। बीमार पड़ जाओ। ठीक हो पड़ा नी। चा बना दूं की? हाँ, बना दे, चा को टाइम हो गयो। ठीक है, मैं बना लाऊं। हाँ। हाँ। माँ। हाँ? माँ, मैं बाजार जाऊं, गुड़ पापड़ ल्या दूंगे। अरे मने तो माँ, इयां मांगतोड़ा बटका तोड़े ने रीस आ गई। अरे तने मैं कह दियो, तू तो अठे माचो लिए अठे। लिया कोनी है तो। तो पूछो क्यों, तो ल्याई दो गुड़ पापड़ी। गुड़ पापड़ी थाने ध्यान है, माँ ने भावे। माँ था पर सगळा रोळा कर लिया, पर मैं तो थाने कदी की कही कोनी। ठीक है माँ, मैं ल्या देसूं। अरे माचो पर डाल ली। ना, अठे सूती हूँ मैं तो। माँ तो मान नहीं कोनी। माँ, ए माँ। भीमू भाई जी, ओ भीमू भाई जी। तो के हो? अरे माँ के के गयो? देख्या? क्या हो माँ के? माँ, ए माँ, माँ, माँ। ए माँ, माँ। अरे वो तिरपाल बिछाओ, वो तिरपाल बिछाओ बठे। धरती आल्या। तिरपाल बिछाओ, तिरपाल। जाओ, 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 जाओ। ले, पकड़। लो। अरे, कब गई ने? हाँ, सोनो भावे, जणा ही करां सेवा। ले ल्यो सोनो। स्याण जोगा।